हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता दुर्गा की जय। गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। साथ में हरेंद्र भैया की जय। नीलम दीदी की जय। तो ये गुरु बहिना सब, गुरु भाई सब, अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे, चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो और ज़्यादा से ज़्यादा आप लोग शेयर भी। कमेंट बॉक्स में हर हर महादेव, ओम नमः शिवाय जरूर लिखम। और कोई भी कथा जो होला ओके आधा अधूरा में छोड़ के नहा उठे के चाही, काहे कि आधा अधूरा ज्ञान हमेशा ओकर जो उपयोग होला आधा अधूरा ज्ञान के, वो हमेशा विनाशकारी विपरीत बुद्धि हो जाला। और पूरा ज्ञान लेले से वो आप लोगन के आगे कहीं भी रहम तो आप लोगन के बुद्धि ज्ञान हमेशा बढ़त रही। तेज से आप लोग जो भी कथा सुनेनी पूरा अंत तक जरूर सुनी, काहे कि भगवान शिव शंकर भोलेनाथ के कथा हवे। आप लोग पूरा अंत तक जरूर सुनी और दया करी हमरे पे कि जो कथा बाटे ओके आप लोग सुन के भगवान शिव शंकर भोलेनाथ से आप लोग आशीर्वाद और ज्ञान हमेशा जैसे सुना तनी वैसे ही आप लोगन के मिलत रहे बुद्धि ज्ञान, और आगे आप लोगन के जीवन में सब कुछ अच्छा होत रहे। तो ये गुरु बहिना सब जो आज कथा लेकर आयल बानी ओके आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम और आप कमेंट बॉक्स में जरूर बताई। एक भाई बहन के कथा हवे, बहुत ही सुंदर कथा बाटे। लेकिन एक बहन अपने भाई के कैसे हत्या कर देले बाड़ी और काहे हत्या कैले बाड़ी, पूरा कथा अंत तक सुनला पे पता लागी। तो आप लोग कथा के जरूर सुनी पूरा अंत तक। तो अब हम कथा सुनावे जातनी, तो प्रेम से बोली हर हर महादेव, शिव शंकर भोलेनाथ की जय। तो एक गुरु बहिना, एक भाई बन रहल लोग, उनकर माई बाप छोटे छोटे रहल लोग, तबे मर गए रहल लोग। अब ओकरे बाद से का भइल कि जो भाई बहन रहल लोग, उनकर चाचा चाची वो लोग के पलले रहने पोसले रहने, खाना पीना से पढ़ाई लिखाई से सब चीज से उनकर चाचा चाची कैले रहने। लेकिन बहुत अपने जैसे जो कहल जाला उनकर चाचा चाची अपने बेटा बेटी जैसे दोनों भाई बहन के खूब उनके अच्छा से पालन पोषण कैले रहने, जैसे लगबे ना करे कि उनका औलाद ना हवे लोग। उनका जो चाचा रहने और चाची रहली उन्हों के अपन दूगो औलाद रहने, दूगो बेटा रहने। लेकिन एहू दोनों जने कितना बढ़िया से पालन पोषण कैल लोग कि का बतावल जाओ के देख के गांव वाला सब केहू कहे कि चाचा चाची रहे तो ऐसने रहे। उनका इतना अच्छा नाम मतलब ले लोग, कहीं भी कुछ हो के तो वही नहीं के नाम ले लोग कि चाचा चाची के कितना अच्छा बालो कि इनका दोनों जने के पालन पोषण इतना अच्छा से हो गई। और जब वो बढ़न भाई ने जो लड़का रहने भाई बहन रहल लोग, जो एक उनका नाम रहल सरवन और उनका नाम रहल गीता। जो सरवन रहने बढ़न हो गई ने शादी करे लायक, तो उनका चाचा कहने कि चला इनका शादी कर देवल जा। तो फिर वो कहने सरवन से पूछल गई कि बेटा तुहार शादी के लिए रिश्ता आवता, तुहार शादी हो जा। तो कहता ने ना हमार शादी ना हुई, पहले हमरे बहन के शादी हुई ओकरे बाद हमार शादी हुई। जो गीता रहली ऊ कहली कि अच्छा ठीक बाटे, लेकिन पहले भैया के हो जात शादी ओकरे बाद हमार होत तो बढ़िया रहल है। तो उनका चाची कहली देखा गीता, ऊ जो तुहार भैया कहतने ऊ सही कहतने, तुहार भैया के बाद फिर दू जने तुम्हारे भाई बने उन्हों के शादी करे के बाटे। तो ई भइल कि चला शादी कर देवल जा। उनका चाचा चाची शादी ठिका देवल लोग, शादी लग गई। गीता के शादी जब हो गई तो अपने घरे चल गईली। लेकिन कहल जाला करम के लेख केहू ना जाने ला कहाँ से कहाँ आदमी पहुंच जाई। केहू नीचे से ऊपर आ जाला, केहू ऊपर से नीचे एकदम जैसे कहल जाला कि नीचे से ऊपर चल जाला, ऊपर से नीचे, यानी कि रंग से राजा, राजा से रंग हो जाला। वही तरह से का भइल कि जो गीता रहली इहाँ चाचा चाची भाई से
इतना दुलार प्यार मिलल। लेकिन जब ससुराल गईली तो कहीं कुछ ना रहल। उनके घर में रुपया खाए पिए के हर एक चीज के तकलीफ हो गई कुछ दिन के बाद से। अब वो बेचारी हमेशा तकलीफ में रहे, हमेशा सोचे कि देख हम अपने घरे रहनी कितना अच्छा से रहनी आ कितना अच्छा से खात पियत रहनी, लेकिन यहाँ सब कुछ तहस नहस हो गइल बाटे। वो अपने पति की हमेशा कहे कि आप यहाँ जाए कमाए, वहाँ जाए कमाए तो अच्छा से कम पैसा मिली। लेकिन उनका पति भी जो मतलब परेशान हो गए रहने कि हम कहाँ का करी कि जैसे आराम से खा पी पाई हमन के पूरा परिवार। अब का भइल कि ओकरे बाद से जो उनकर सरवन भाई रहने उन्हों के शादी लगल। कुछ समय के गीता के शादी के बाद से उन्हों के शादी लगल। तो उनकर जब शादी लगल तो गीता के बुलावल गई। गीता सोचली कि अब हम का करी, हम कैसे का कहीं अपने भाई से और अपने चाचा चाची से कि इतना तकलीफ में बानी। तो उनका पति कहने कोनो बात ना छिपावे के ना चाही, तो आके जैसन समझ में आई लेकिन बता जरूर दिया कि तुम्हारी स्थिति का बाटे। बेचारी हुए शादी के समय के साड़ी अपन जन एक ठो पौले रहली विदाई में उनका चाची देले रहली, उहे साड़ी पहन के गईली। उनका चाची कहली कि बेटा तू काहे यह सड़िया पहन के अइलू है, का तुम्हारे घर में खाए पिए के या कपड़ा लत्ता के कमी हो गइल बाटे। अभी गीता बैठ के बड़ी रोए लगली, कहली हाँ चाची हमरे गईले के ठीक कुछ दिन के बाद सब उल्टा हो गइल कि सब धीरे धीरे जमीन जायदाद सब धीरे धीरे एकदम अपने आप खत्म हो गई और अपने आप धीरे धीरे ऐसा हो गइल कि हम ये तर से गरीब हो गई। वो जो लड़की रहली वो पूजा पाठ ना करत रहली, वैसे ही बस अपन जिंदगी जिए, अपने भाई चाची चाचा से सबसे बहुत प्रेम करें, सबकर उनकर बुद्धि विवेक बहुत बढ़िया रहल। उनकर भाई के शादी लगल, उनकर जौन भाई के शादी लगल रहल सरवन भाई के, उनकर जहाँ शादी होके जात रहल उ लड़की शिव चर्चा कथा भजन हमेशा कहीं भी होके उ सुने जा, वो हमेशा वहाँ सुने जा कहे जा चर्चा कथा। शिव शंकर भोलेनाथ के बहुत बड़ा शिष्या रहली। अब ओकरे बाद से का भइल कि उनकर सरवन भाई के शादी हो गई। शादी भइला के बाद से वो घरे आ गईली और सब केहू जैसे सबके घर में हंसी मजाक होला, खाना पीना के रस्म होला, सब कुछ रस्म भइल, खाइल पियल लोग फिर अपन जिंदगी जिए लगल लोग बड़ी आराम से। फिर दूसरा भाई के शादी लगल तो फिर गीता आइल बाड़ी अपने घरे। अब फिर जब आइल बाड़ी तो उन्हों के शादी में हंसी मजाक सब कुछ भइल। फिर गीता वापस गईली तीसरा भाई के शादी में, लेकिन गीता के जो जिंदगी में वैसे ही चलत रहल कि कहीं कहीं से खाए के मिल जा तो कहीं से आराम से कहीं से कुछ मिल जा, तो बेचारी वैसे ही जिंदगी काटे कि एक टाइम खाए के मिले और एक टाइम कभी ना मिले। लेकिन बड़ी परेशान हो गई रहली, लेकिन अपने भाई भौजाई से भी और चाचा चाची से भी कब तक कहती, बेचारी परेशान रहली। लेकिन एक समय अब ऐसा आइल कि उनका तीनों भाई कमाए गई ने, उनका तीनों भाई एक साथ कमाए चल गए बाने अपन तीनों जने मेहरारू के छोड़ के। चाचा चाची उनकर बा लोग अब तीनों जने तीनों पतोई चाचा चाची के साथे रहता लोग। तीनों भाई कमाए गइल बाने आ कमा के साल 2 साल के बाद जब वापस लौटने तो वापस तीनों जने लौटाता लोग, सरवन और सरवन के दोनों भाई लौटाता लोग। तो लौटते समय सोचल लोग कि चला ना अपने बहन के घर से हो आवे के कि उन्हों के घरे चल के देख लेवल जा कि कहीं कुछ पहले ही जैसे तकलीफ तो ना बाटे, चला देखी आवल जा। आप तीनों भाई वहाँ गई लोग देखल लोग तो देखत का बा लोग कि सब इज अदल मतलब अलग अलग हो गल बा, सब कुछ अलग। अब का भइल कि अब सोचता लोग कि चला देखी आवल जा। गई लोग तो देखा था लोग सब कुछ बदल गइल बाटे, पहले जैसा कुछ ना बाटे। हमरे बहन के जितना शादी के समय सब कुछ देहले रहल लोग, बेचारा दोनों जने बेच बेच के खा ले रहल लोग, पैसा ना रहल थे। और उनकर आदमी कहीं भी कमाए जा तो कहीं उनके काम मिले तो 2 पैसा मिल जा 4 पैसा मिल जा, कहीं से भी बढ़िया उनके ना मिले। वो अपने गीता अपने तीनों भाई के देख के बहुत खुश भइली, बहुत खुश
भइल बाड़ी और ओकरे बाद से तीनों भाई के कहता लेके भैया लोग अंदर चला लोग, बैठा लोग, आराम कर लोग, आ तुहन लोग के कुछ खाए पिए के इंतजाम करता नहीं। तो उनका जो सरवन भाई रहने कहने रुको तोहरे लगे बहिन कुछ बाकी ना, सही सही बताइया। कहली कि हमरे लगे सब कुछ बाटे, तू बैठा, तू तीनों जने आराम करा लोग। काहे कि केहू भी होला गुरु बहिना अपने भाई से कैसे केहू तकलीफ कई पाई तुरंते, जे हारल थकल इतना दिन से, मतलब इतना दिन से के बाद जब घरे आई थे वो बेचारी सोचली कि चला भाई के आराम से बताएं तीनों जने कि हाँ का तकलीफ बा का ना बाटे। कहली ठीक बाटे, तुम लोग बैठा, हम खाए पिए के इंतजाम करतनी। तीनों भाई बैठा लोग, बेगवा वही दुआरिये पे छोड़ देले रहल लोग। तीनों जने भुला गए लोग अपने बहिन के देख के कि हमार बहिन हेतर से बारी, उनके देख के तीनों जने के बड़ा तकलीफ भइल। तू लोग भुला गए लोग कि बेग अपन अंदर ले चलल जाए। अब तीनों बेगवा में का रहल कि जैसे में कमा के आयल रहल लोग तो पैसा भर के लेके आयल रहल लोग। तो उनकर बहिन के नजर पड़ल बैग पे तो कहतली कि भैया लोग बेगवा तो बहरवे छोड़ दे हला लोग, अच्छा चलो तू हम लोग बैठा, हम लेके अंदर आवतनी बैग। कह लोग ठीक बाटे। अब उ का जानत रहल लोग कि उनके मन में पैसा देख के लालच आ जाई। तो एकरे बाद से का भइल गुरु बहिना, उनकर बहिन तीनों बैग जैसे उठौले बाड़ी और उठा के जैसे अंदर आवतली। जैसे अंदर आवतली तो एगो बैगवा के चैनवा थोड़ा खुलल रहल, काहे कि कुछ पैसा निकाले के कोशिश कैले रहने। उनका मझिला भाई सोचने के लाओ पैसा निकाल के दे दी, लेकिन गीता के मना कैले से वो चैनवा नहीं बंद कईने, वो बैगवा के वैसे ही छोड़ देने। कहने चला का करे बाटे, बहन के घर हवे, बहन हमार बहुत अच्छा बाड़ी। अब का भइल कि जैसे वो तीनों बैगवा उठा के अंदर ले आवतली वैसे ही उनकर पैरवा में ठेस लागल, और पैरवा में जैसे ठेस लागल बाटे वैसे ही बैगवा फेंका गइल बाटे। अब बैग फेंकाइल बाटे तो पैसा का भइल बाटे कि छितरा गइल बाटे। अब मतलब चारों तरफ पैसा गिरल बाटे। तू देख के उनके मन में का भइल बा कि इतना ढेर सारा पैसा भैया लोग कमा के लेके आवता लोग। लेकिन तब तो कुछ ना कहली चला का करे के बाटे, सारा पैसा बिटोर के बैग में रखाइल, जल्दी जल्दी से रखियो के तीनों जने अपन अपन बैग रखल लोग और रखियो के गए लोग आराम करे लगल लोग। अब गीता खाए बना के ले अली, चाय पानी ले अली, सब कुछ नाश्ता पानी कर लोग, खाइल पियल लोग। आ खैला पियला के बाद से गए लोग सुते। कहली गीता कि चलो तीनों जने सुत जा लोग, भोर होई तो हम तो के जगा देम, चल जाइए लोग। कहल लोग ठीक बाटे। अब गीता गईली जब अपने कमरा में सूते तो उनका नजर के सामने से ऊ समय हटबे ना करे जौन पैसा देखले रहली। अब उनका मन में धीरे धीरे लालच पैदा होखे लगल, लालच होखे लगल कि इतना पैसा हमन के इतना दिन से सोचत रहनी है कि कहीं ना कहीं से पैसा मिल जा। अब का कइल जा कि भैया लोग हमार अपन पैसा हमके दे दे। तो लोग उनके एक के विचार समझ में आयल कि चलो तीनों भाई के आजू खत्मे कर देता नहीं, अब पूरा पैसा ले लेता नहीं। का कैली दोनों जने पति पत्नी मिलल लोग और उठ के का करता लोग कि तीनों जने के गए लोग मारे खातिर गइल बा लोग तीनों भाई। तो वो लोग के थोड़ा झटका में नींद खुल गइल। तो कह लो कि बहन काहे तू हमके मारल चाहता लू। कहली कि सुनो चुपचाप एकदम सुतिए जाना, तीनों जने के एक लगले खत्म कर दे। अब तीनों जने के अखिया बंद कई के का कैले बाड़ी कि तीनों जने के काट के वही पलंग के नीचे जहाँ सुतर रहल लोग वही के नीचे गाड़ देले बाड़ी तीनों जने के। अब गाड़ देले बाड़ी तो कुछ अचानक से उन तीनों भौजाई के मन में ई भइल बाटे कि देखा न आज आवत रहनी है सब आईनी ना, लागत कहीं कुछ हो तो नहीं खा गइल। मन में घबराहट होके लगल। ते गुड़बैना सब तीनों भौजाई अब उनकर सोचत अली, पारी पारी फोन करत अली के गीता बहनी, ए बहनी आवत रहनी आपके भैया कमा के, कहीं आपके घरे आयल बानी की नहीं। कहत रहनी बहनिया जाए मिले कि हमरे मन में कुछ तकलीफ होता, हमरे मन में कुछ मतलब अचानक
अचानक से हमके भय लागता कि कुछ ऐसन बात न भइल होखे। कहली गीता ना कुछ नहीं के भइल, तीनों जने आयल बा लोग, सुतल रहल लोग, अब का जाने कहाँ उठ के चल गइल हवे लोग। अब लेकिन ई नहीं कहत गीता कि अच्छा ऐसन ऐसन बात ही बाटे, कहे कि बेचारी अब तो ऐसा कही देले रहली गलती, तब करे का। तो कहत अली कि कोनो बात नहीं के, तीनों जने कहीं गइल होई लोग, घूम फिर के अब घर ही न जाए लोग। तो कहली तीनों जने सुतल लोग, और गीता ने अब तो सोचत रहली कि का करी। अब पैसा खूब तीनों जने जो कमा के लाए रह लोग बैग भर के, अब वो लगली संभाल संभाल के रखे और रखे लगली। बिहान भइले से धीरे धीरे का कैली कि जो सर सामान खरीदे लगली, अपन घर के सब चीज, राशन पानी से लेके सब चीज खरीदे लगली। अब का भइल कि उतना देर के बाद से तीनों भौजाई अब सोचत अली कि अब 24 घंटा से ऊपर हो गई और भैया नहीं खी आइल। अब तीनों भौजाई के मन में यह होता कि अब चलो चलल जा देखे कि दीदी के लगे चलल जा, देखल जा कि कहीं कुछ बात नहीं के न बिगड़ल। तब तीनों जने अगोरता लोग गइल बा लोग, तीनों जने अपने ननद के यहाँ गीता के घरे गइल बा लोग। अब गीता देख के तो डर गइल बाड़ी कि आई दादा ई तीनों जने चली आइल बा लोग। अब तीनों जने गुरु भक्त यानी कि गुरु भक्त रहल लोग, गुरु जी के शिष्या रहल लोग। अब तीनों जने गइल बा लोग, हाल पता पूछता लोग। तो कहली कि देखा न तीनों भाई आयल ने, यहाँ खाना खाए लोग, खाना ना खा के रतिये में निकल गए लोग घूमे फिरे। कहल लोग कि घूम फिर के हम घरे चल जाए, माँ बहन ले ना पहुँचल लोग, ऐसा काहे हो गए। कहली ठीक बात, तू हो तीनों जने रह लोग, आराम कर लोग। अभी तीनों जने के सोचली कि उनका लावा तीनों जने के अब हम यही तीनों जने के खत्म कर देम तो सब बवाले खत्म हो जाये। अब का भइल कि अपने तीनों भौजाई के सुते के कहले बाड़ी, आराम करे के कहले बाड़ी, खाना पीना ले गईली, खाए के लेके गइल बाड़ी। आ तीनों भौजाई खाना पीना खा के आ सुते गइल बा लोग। जब सुते गइल बा लोग तो पलंगवा जब बैठता लोग, आ जैसे सुतल बा लोग तो पलंगवा लगल बा हिले अपने आप। जब पलंगवा हिलता तो कहत का बाड़ी उ तीनों भौजाई की काहे पलंगवा हिलता, हमन के जब बैठा तनी के सुता तनी के काहे ये पलंगवा हिलता। गीता आइली कहली कि अच्छा तुहन लोग की पलंगवा हिलता तो चला दूसरा घर में सुता देता नहीं। तो कह लोग ना ना ठीक बाटे, अब डरन का कहे लोग कि कुछ समझे में ना आवत रहे। अब तीनों भौजाई सोचता लोग कैसे काहे हमरे साथे होता। जैसे अब तीनों जने सुता लोग आंख बंद करता लोग, वैसे ही तीनों जने साक्षात रूप में आके खड़ा हो गए लोग। काहे कि गुरु शिष्य रह लोग तीनों, देवरान जेठान अपू जो उनकर शंकर भगवान के तीनों जने के आके साक्षात और तीनों पति उनकर खड़ा हो गई ने, श्रवण खड़ा हो गई ने, श्रवण के दोनों भाई आके खड़ा हो गए लोग और सारा बात बतावल लोग। और जैसे सारा बात बता के वो लोग अंतर ध्यान होता लोग, वैसे ही उनकर गीता जो बहन रहली वो तीनों जने के मारे चली आयल बाड़ी। तीनों जने भौजाई के मारे चली आयल बाड़ी। और तीनों भौजाई जो रहली वो तीनों जने कहता लोग कि काहे तुम मारे आयलू है, हमन के का बिगड़ले रहनी है, तू भाई का बिगड़ले रहने, तू तीनों भाई के मार देहलू। अरे तू के धन चाहिए, तू धन कहले रह, तू कितना हमन के दे देले रहती के, लेकिन धन खातिर तू अपने भाई के मार देहलू। अब हमनियों के मारल चाहतलू। जो उनका बड़ भौजाई रहली यानी कि श्रवण के जन मेहरारू रहली, वो आगे खड़ा होके लगली अपने ननद से बातचीत करे लगली, अपने ननद से कहे सुने। और दोनों जने और उनका छोट दौरान रहली पीछे खड़ा हो गए लोग। और जैसे ही मारे खातिर तलवार आगे करत तली, वैसे ही शंकर भगवान का कहीने वो गीता के पति के मन में ऐसा लईने कि उनका गीता के पति आगे आ गई ने। जैसे गीता के पति आगे आईने तलवार उन्हीं के पेट में घुस गई। अब ते उ तीनों बहिन अब अरे तीनों देवरान जेठान जन रहल लोग, उनका भौजाई उन्हों तो विधवा कैले रहली, अब अपनियों विधवा हो गईली। शंकर भगवान यहाँ परीक्षा ले लेना कि देखो कि जे करे लिए बिगाड़ेला उ खुदों के लिए बिगड़ जाला। जे जेकरे लिए गड्ढा खनेला वही गड्ढा में पहले खुद गिरेला इंसान। वो अपने भाई के लिए गड्ढा, भौजाई के लिए गड्ढा खनली, धन दौलत के लिए कैली, अब वो अपने हाथे खुद विधवा हो गईली। शंकर भगवान उनका पति के मन में ऐसा ला देना, तब उनका पति आगे चल गई ने कि तब तीनों भौजाई लगली समझावे कि देखी कि आप हमरे साथे गलत कहनी, भगवान आपके साथे गलत कर देहनी। आप तीनों भौजाई लगली कहे सुने, तो इनके मन में तो गुस्सा रह, लेकिन अब अपने पति के मुहला के बाद से अभी का करे
कहली अब हम का करम, ई धन दौलत हमरे कोनो काम के नइखे। लगली फूट फूट के रोए और शंकर भगवान के गोहरावे। तो ओकरे बाद से जो शिष्या रहली कहली अब गोहराई चाहे कुछ होखे, लेकिन अभी पाप जो कैले बानी ओकर पश्चाताप त्यापे के करे के पड़ी। अब तीनों जो भौजाई रहली खुद तो विधवा हो ही गई रहली, सब ई बेचारी कई देले रहली, अपन ही हो गई रहली। चाचा चाची भी ई समाचार सुनल लोग, हाल पता सुनल लोग ते आइल बा लोग आ देखता लोग ऐसन ऐसन देख के तो लगल लोग गीता से नफरत करे कि आई दादा ई हमरे तीनों बेटन के खा गईली, ऐसन ई एक ठो रहली। लगल लोग उल्टा सीधा कहे, अनाप शनाप बात कहे। अब छोड़ के वहां से तीनों अपने पतोहे के लेके चली आइल बा लोग, और लेके चली आइल बा लोग और उनके हुए छोड़ देले बा। तो बताई गुरु बहिना ऐसन कैले से कोनो अच्छा भइल? कभी ना। लालच के जो बात ही होला, जो लालच के धन होला एकदम बुरी बला होला, कभी भी लालच ना करे के चाही। तो वही तरह से वो बेचारी जैसे लालच कैली वही लालच में वो खुद अपन फंसत गईली। तो ये गुरु बहिना सब अगर हमार कथा आप लोगन के पसंद आई होके चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखम।